नीरज। हाँ बा। एक तने बात हुणावां। हाँ बा। के एक बाणियो हतो, जको बाणियो आप ही बोळो हतो। हाँ। अन बाणिये री बहू ही बोळी। अच्छा। अन बाणिये रो छोकरो ही बोळो। हाँ। तीने बोळा। हमें वे बाणिये रे छोकरे रे की हगाई। हगाई की जको बिया करे, परणाए लाया पाछा अन का ओ, वे बहुआरी ने बोलावे तो ओ ही हुणे नी। हाँ। ओ ही बोळी। चार घर में भाती, चारे बोळा। हमें पेल की हती के ये बळद न बीजा आता न, यां में हळ खड़ता न, यां में की एक बोणो ले आता न, ये माथे धान ले आता न, चारो ले आता न, बोणो होते लकड़ी रे, टायर री लकड़ी रा आता। हाँ। और उहाँ में जको ले आता जको, वे हाहनियो बे दीना बळद। के तने देज में बळद दियो। माथे की वो जेठ बैसाख रो महीनो आयो न, मेह बूठो हागेड़ो न, मेह बूठो न का ए गयो बळद लेन खेत में हळ खड़न। पछे? पछे की ये हळ खड़न गयो जको हमें वो हळ जोतरियो, हळ जोतरियो न हमें हळे हळे हळ खड़े पड़ो न, जिते एक कोई आदमी बेतो आयो जको के, मोटी ए के मने के, ये मोडो रो मार्ग बतावे नी के। हैं, कहीं कि मोडो रो मार्ग बता। का वो बोळो हतो, वो हुण्यो कोनी। वे जणे पूछे बळद केरा है? का के कई ठा, ए हळ पंजाली तो मौज आए। अन बळद मने ठा नी केरा है, मौज है, हाहरियो दिन आए, जको जे तो जाए तो ठा को। तो ही कोई वे पूछ्यो तो ए यो क्यों कहे? का बहरो बळे पूछ्यो, मोटी मोडो रो, तेजमाल तो रो मार्ग बतावे नी। तो के ठा कोनी, के बळद कई ठा केरा ही है, हळ पंजाली तो मौज आए। का ई दीठो ए तो ठीक हुए के बळद मिले रा। तो के बळद दे रा मारा के। का ई बळद बा दीना। वो तो बळद टोळे भुग्यो। हमें आप बैठो होच करे, होच करे जिते बहू ल्याई भातो। बहू भातो ल्याई राख्यो न अने रोटे दीने। अन का बळद याद आया। के रोंडरी तो जे माइतरो मनो बळद दीना चोरियोड़ा न ओ आयो तो धणी जको ले आगो इज गयो न एड़ा बळद दीना ही क्यों न हमें मैं बूठोड़ो हूँ हळ के मो खड़ो, हमें ओढ़ ओढ़ न पुगे कोनी, राख्या पा मुलगाई। का बहू हती बोळी, का वीने बुड़का करते दीठा न, का बहू जाणे भाई रोटियों रे महीनो किरकिर है, जको दोणा हावळ आछा कियोड़ा कोनी, जको हमें मनो खाईजे। वो बोळी हती। तो के हूँ की करो न, हाहू जी के दोणा आछा किया था, जको है जे किरकिर है तो मनो ठा कोनी न, हमें रोटियों में किरकिर है तो थे खाईजो तो भला खाईजो। तो वे हुण्यो कोनी। अब ए बहुआरी की करे जको हंजारे गई गो। गो गई न का हाहू है जको आँखियों में पड़ी काजळ घाते। काजळ घाते का ये कुंडो पे मेले। हाहू जी के थो काले दोणा कई ठा कोकरी आछा किया था। जको के थोरे छोकरे तो मने आज कुटण जती की थी। के कोक, हमें हाहू ही नी हुणे। के आज छोकरे मने कुटण जती की थी, के हाहू जी कई ठा दोणा के रोटियों में किरकिर है, के हमें हूँ खावां कोकर न यो करो। तो हाहू घाती थी काजळ। तो हाहू दोणा वाली तो बात हुणी कोनी। हाहू जणे मनो के भाई ये तू काजळ क्यों घाते? का के हाहू बोली के, पड़ी काजळ घातो तो जे बाप रुकी गयो, मो जो धणी हाँ जीतो बैठो है, जिते तो हूँ काजळ घाती। अन तू हणो मनो खखीजे, न यो करे, न आप जणे भाई मनो खखीजे। वो बोळा हता न, बोळा हता तो बोळा, हेंग बोळा हता तो बात में हमजता हता कोनी। का वो बहुआरी तो बैठी न, हाहू दौड़ती दौड़ती गई बणियो गुडे। अच्छा। धणी गुडे। धणी की करे जको कोरड़ न मूंग ने ढुगली कियोड़ा था जको पड़्यो ढुगली करतो तो, ओले ओले पड़्यो बाके में नोखतो, खातो, ने अपनी ढुगली करतो तो, ऊंधा गोडा यो, ऊंधा गोडा घातोड़ा यो, ऊंधा गोडा घातोड़ा यो। अने यो मूंग न पड़्यो ऊंचा करतो तो, ओले ओले खातो तो। का ए जको हेठोणी गई, जको हेठोणी कह्यो के थे अजो के जीता बैठा हो न, थोरी बहुआरी हणाई मनो के काजळ घाते न, यो करे न, बुढ़ी हारी न, मनो भूंडो बोले न। अच्छा। का वो हेठ जको, यो तो जाण्यो कई बारी ये काजळ लून कह्यो। का हेठ कह्यो के थारे बाप रो की गयो, हूँ पड़्यो मूंग खावां, मौज आप रा है, मैं आप कमाया था, हूँ ही खावां। इकी भड़वी रांड री के ढुक दुख। हेठाणी रे ढुक दुख। का हेठाणी तो भी गई पाछी। के थारे बाप रो की जावे, हूँ पड़्यो मूंग खावां। हमें वो यो नी जाणे भाई ये काजळ लोक है। के बोळा हता, के तो जो की जावे, हूँ पड़्यो। हाँ, तो की गूंद। मूंग, मूंग। मूंग। हाँ, वो मूंग ने कोरड़े ने बैठो, ढुगली कियोड़ी बैठो, मूंग ने खातो तो। तो के तो जे बाप रो की के जावे तो पड़्यो खावा।